भगवान पाप के आगे, यो धर्म बिचारा डरे ग्या क्यों? अरे और चीज ते इतनी चढ़गी, मनुष्य कर्म ते गिर ग्या क्यों? हे भगवान पाप के आगे धर्म बिचारा डर गया क्यों? अरे और चीज ते इतनी चढ़गी, मनुष्य कर्म ते गिर गया क्यों? हे भगवान पाप के आगे। बताया कि हे भगवान, पाप के आगे धर्म बिचारा डर गया क्यों? और चीज तो इतनी चढ़गी, मनुष्य कर्म तै गिर गया क्यों? पहली बात मैं बताए, हमारे बड़े बुजुर्ग न्यू कहा करे कि बेटा, ये समाज में तीन चार ढाल की चीज है, कोई आजमा लियो, किसे के भी काम नहीं आऊंगी। कौन कौन सी? छोटी बेली, खेत में गैली, दारू की थैली और राम रहीम की चेली। सारी उम्र सेधेंगी। बताया, ये म्हारी माता भाण जावै बाबा धोरै संकट कटवाण, पिताजी कहेंगे, न्यू गो बाबा संकट काटिए, कोढी सूधी होंगी। अरे बाबा, आप जेल में पड़े माछर मारे, थारे कितने संकट काटेंगे। पहली बात में जो धर्म के ठेकेदार बने बैठे, कवि ने उनके बारे में एक बात लिखी। के लिखा, के दर्शाया? के लिखा? नेम धर्म मरियाद छोड़ के, नेम धर्म मरियाद छोड़ के, कौन दिशा इंसान चल्या? बाबा जी का चोला पहर्या, हाँ। बन के ने शैतान चल्या। घर की खांड किरकरी लागे, चोरी का गुड़ खाण चल्या। मात पिता, मात पिता त घर में बैठे, बेटा गंगा नहाण चल्या। मात पिता त घर में बैठे, बेटा गंगा नहाण चल्या। लाकड़ तिरते देखे थे, मन्नै लाकड़ तिरते देखे थे। यो लोहा जल में तिर गया क्यों? हे भगवान, पाप के आगे धर्म बिचारा डर गया क्यों? अरे और चीज ते इतनी चढ़गी, मनुष्य कर्म ते गिर गया क्यों? हे भगवान, पाप के आगे। अपने समाज में बड़े बुजुर्ग एक और बात कहा करें, न्यू क बेटा, ये समाज में तीन चार ढाल की चीज है, चाहे कोई भी आजमा लियो। ये 100 रुपए मनीष गणपतिया पिलानी, गणपति आटा मिल, बहुत बहुत धन्यवाद। 100 रुपए से मान सम्मान कर दे, एक बार ताली बजा के तम मान सम्मान कर दो। बताया कि तीन चार ढाल की चीज है जो किसे के भी काम नहीं आवै। कौन कौन सी? हराम की कमाई, भाजी ओड़ लुगाई। हांसो हो यार, सच में काम नहीं आवे। पुलिस और सिपाही और नेता, किसे का भी काम नहीं आवे। चाहे कोई फण मार के मर जियो, कोई दुखी हो लियो, किसे का काम नहीं आवे। अर नेता ने तम देखोगे, इनका वोट पड़न तै पहले और ढाल का मुंह पाओगा, न्यू बेचारा हा। अर पड़ते और ढाल का हो जाएगा। पहले तो जिब गाम में वोट मांगण आओगा, कोई मिल जाओ, सीधी पैरां में धूण मारेगा, पसर जाएगा लंबा, जी काटण में हो जाएगा, काका राम राम, चाचा राम राम, तेरे बालक सा ध्यान राखे, एक बार जीत जाओ। फिर आगे गाड़ी, पीछे गाड़ी, आगे कमांडो, पीछे कमांडो, और बीच में न्यू धोला कुर्ता पजामा, चौड़े हाथ पा न्यू चालता होगा, जणु 2 दिन हो गए धार काढे सीधा आ रहा है। और फिर तमने उससे कोई काम पड़ जाओ, उससे मिलण जाओगे, आगे संतरी खड़ा पाओगा, उससे बतानी पड़ेगी जी, फलाने फलाने गाम तै न्यू न्यू आ रहे हाँ। आंख्यां पर सोई फिर जागी, पिछाणा कोन्या। फिर उसने बताओ जी, फलाने फलाने गाम में न्यू न्यू पीपली गांव में 1 लाख रुपए की माला घाली थी। फिर आड़ा हाथ लाओगा नहीं, कोई जान पिछाण नहीं। वो एक सब्जी आला सब्जी बेचे, एक 20 एक साल की छोरी गई, जाके बोली, भाई ये आलू के भाव हैं? सब्जी आला बोला, दादी 20 रुपया किलो। लेके चली गई। थोड़ी देर में 25 एक साल की छोरी गई, जाके बोली, भाई ये टमाटर के भाव हैं? बोले, दादी ये हैं 15 रुपया किलो, वा भी लेके चली गई। अब एक 80 साल की बुढ़ी आई, हालती हालती कोई देर में डोगा लेके नू डुक डुक करती। अर आके बोली, "भाई, ये बैंगन के भाव है?" बोले, "दादी, ये है 10 रुपया किलो।" वा भी लेके चली गई। अब एक बूढ़ा बैठा बैठा देखा सब्जी आले ने, उसने वो सब्जी आला बुलाया, न्यू कह, "हरामखोर।" न्यू कह, "ताऊ।" न्यू कह, आड़े आ। भाज के गया, बोले, "हाँ ताऊ, के बात?" बोले, "हरामखोर, एक बात बता, मैं तन्ने कई देर तै आड़े बैठा देख रहा हूँ, तू ये जो काल की 20-25 साल की छोरी है, अनने भी तू दादी कह रहा है, अर वा 80 साल की बूढ़ी कई देर में आई, वा दादी कहण लायक थी, उसने भी दादी, जवान भी दादी, के जुगाड़ है?" वो सब्जी आला बोला, "ताऊ देख, बात इसी है, मन्ने अपनी सब्जी बेचनी है ना, मेरी ना लागती है साली भी।" वो हाल है। दूसरी बात में के दर्शाया कवि ने, कैसे? कैसे? वे हाथ जोड़ के कहूँ प्रभु जी, हाथ जोड़ के कहूँ प्रभु जी, मेरी बात ना ओली से। और जीव बंधे मर्यादा में, मानव के ना डोली से। पाप और पुण्य ने समझे फिर, क्यों सहम घाल रहा कोली से। 70 दाग, 70 दाग लगे काया में, मेरी फिर भी चादर धोली से। 70 दाग लगे काया में, फिर भी चादर धोली से। घूंट मार फिर रहने घर में, दो घूंट मार फिर रहने घर में। होके नंगा फिर गया क्यों? हे भगवान, पाप के आगे धर्म विचार डर गया क्यों? और चीज ते इतनी चढ़गी, मनुष्य कर्म ते गिर गया क्यों? हे भगवान, पाप के आगे। बताया, आज की डेट में लोग पैसे वाला रईस उसने मानेंगे जिसके धोरै तगड़ी लंबी गाड़ी हो, गाड़ी में तै उतरै मुंह में न्यू सिगरेट धुआं छोड़ता लिकड़े, उसने न्यू सोचेंगे हाँ भी पीसे आला आदमी है। लेकिन हकीकत बात के पाओगे, खोद के देखोगे, गाड़ी पे बैंक का लोन है, सिगरेट पाणी के लिख राखी, घर का कुछ नहीं। दिखावे में लोग फंस गए। आजकल पढ़ लिख का जमाना स्याणा हो गया, पहले भोले आदमी होया करते, घणे भोले। एक बार वो किलोमीटर वाला पत्थर लाग्या लाग्या था, एक गांव की ताई बेचारी मंदिर में जावे, अर मंदिर में जाते टाइम रास्ते में रोड पर वो किलोमीटर वाला पत्थर मिल गया। उस पर लिख रही भाई, पिलानी 15 किलोमीटर। देखते ही कोडी होगी, खील चढ़ा दिए, पताशे चढ़ा दिए, नारियल फोड़ दिया, टीका काट दिया पत्थर का। न्यू कह, "ओ बाबा, तू ही सुनागो मेरी तो।" मैं गया, मखा, "ताई के करे?" बोले, "बेटा हाथ जोड़ ले, वो बाबा है।" अरे मखा, "ताई वो बाबा कोनी, वो पत्थर से।" बोले, "इस पर पढ़ के बता के लिख राखी है।" मखा, "ताई इस पर न्यू लिख राखी है, हाँ पिलानी 15 किलोमीटर।" न्यू कह, "देख ले, है नी बाबा, उरे बैठे बैठे बता दी कितनी दूर पिलानी हो बाबा।" इतना भोला टेम था, आजकल पढ़े लिखे लोग हो गए, समझदार हो गए, लेकिन पुराने टेम में म्हारा ताऊ हंसे है। एक बार दो बुड्ढा में शर्त लागी, ताऊ ने देख के याद आगी। दो बुड्ढा में शर्त लागी, एक कहे मैं स्याणा, दूसरा कहे मैं स्याणा, फैसला ना हो कौन सा स्याणा। अब दोनों ने सलाह मिलाई, दिल्ली आली बस में बैठ लो और जो बिना किरायो दिया दिल्ली पहुंच जाए, वो ही स्याणो। एक आगा चढ़ लियो, एक पाछे चढ़ लिया। अब पहले बूढ़े धोरे कंडक्टर आया के बोला, "ताऊ टिकट।" अब ताऊ ने दिमाग लगाया, बूढ़े आदमी स्याणे बहुत होया करे। दिमाग लगाया, बोले, "भाई रामफल पिछाणे नहीं, मैं तेरे गांव का राम सिंह।" बोले, "तू बावली बूच मत बना, टिकट काट।" ताऊ ने और दिमाग लगाया, बोले, "भाई कंडक्टर एक बात बता, जे इस बस में तेरी भाण बैठ जा, उससे टिकट लेगा तू?" कंडक्टर बोल्या, "ना ताऊ, उसने तो मान सम्मान के 11 रुपए भी दूंगा, चा भी प्याऊंगा, केले भी दुआऊंगा, टिकट भी ना लूं।" वो ताऊ बोल्या, "भाई चा की भी टाल कर, केले की भी टाल कर, 11 रुपया की भी टाल कर, टिकट छोड़ दे, न्यू सोच ले बस में तेरी भाण बैठ गई थी।" अब कंडक्टर ने सोची, इतनी उम्र का बूढ़ा तेरी भाण बन गया, के टिकट लेगा? आगे गया, वो दूसरा जो कोई बैठा था उम्र का। जाके बोल्या, "ताऊ टिकट।" बोले, "भाई टिकट मैं भी ना ल्यूं।" बोले, "तू क्यों ना ल्या?" न्यू कह, "तन्ने उस आगला बूढ़ा की ना ली।" कंडक्टर बोल्या, "अरे वो मेरी भाण बन गया, मन्ने न्यू ना ली।" बोल्या, "ल्यूं मैं भी कोन्या।" बोले, "तू क्यों ना ल्या?" न्यू सोच लिया, तेरी बस में तेरी भाण गैल तेरा जीजा भी बैठ गया था न्यू। इसे आदमी है, आखिरी कली में कवि ने निचोड़ कर दिया, न्यू कह दिया कि अब इंसान ने परमात्मा का भजन करना चाहिए। किस प्रकार से, के लिखा, कैसे? कैसे? ओ छोरे आशीष। सीधा रास्ता। सीधा रास्ता साफ पड़ा रे। सीधा रास्ता साफ पड़ा। बुद्धि बिना चले खच के। एक अच्छाई, हाँ। एक बुराई, मिले आदम देह के मां फंस के। ज्ञान बिना वा खुले नहीं, जो मन पे गांठ लगी कस के। बोए जिसे, बोए जिसे काटने होंगे, रोके काट चाहे हंस के। बोए जिसे काटने होंगे, रोके काट चाहे हंस के। देवी दत्त के अगत की खातर, श्री देवी दत्त के अगत की खातर। तन्ने राम भजे बिनसर गया क्यों? हे भगवान, पाप के आगे धर्म बेचारा डर गया क्यों? और चीज ते इतनी, मनुष्य धर्म ते गिर गया क्यों? हे भगवान,